मीठा मीठा, जे ना खाई उ पछताई, जे खाई ओके मुहे लग जाई। ए भैयो अरे आम तो बड़ा ताजा लौकता। हाँ ससुर तारा एजे से दे गइल। चल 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 भैया लोग चला। अरे आवा लोग हई देख ताजा ताजा मीठा मीठा आम बा। ई आम के बड़ा नाम बा। ए मैडम कैसे पसेरी? हाँ तो सुन ल। जदी सबका बताया बन चिखला हो, माला ताजा ताजा बाटे निरिखला हो। अरे एकदम फ्रेश बा। वो तो देख ही में लौकता। जदी सबका बताया बन चिखला हो, माला ताजा ताजा बाटे निरिखला हो। जच्ची जदी खेला ओही तबे केला, जच्ची जदी खेला ओही तबे केला। बेचिए ही से हम खुलिया। ए मैडम तो की देखी का? क्या ससुर फिर पी के आगे बका रे? जायदा मैडम लइका बा। हाँ। कि बाटे काचा काचायम बाटे पक्का पक्कायम, बाकी बोला बदी अपना टिकोर है के दाम। क्या? बाटे काचा काचायम बाटे पक्का पक्कायम, बाकी बोला तानी अपना टिकोर है के दाम। ए देखिए बात मत बनाइए, लेना है तो बताइए। लेबे के बात ले ल जनी ऐठा, मोर मालदा हवाया म बाटे मीठा। ओहो ऐसे छूछा मत करो। अरे तो घर जाई का? ए कि ठीक से पकल नाही बटे ई तो घाटा होई हो। अच्छा। रेट काम करके दे देना ही घाटा होई हो। हाँ तो सुन ल। सस्ता न सेल होई बड़ी झमेल होई, सस्ता न सेल होई बड़ी झमेल होई। जा जा करो तू होने आराम। अरे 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 दूर रह, दहिया पे चढ़ जेबा का? नहीं मैडम सब आज चीख रहे थे। हरे साल चुप कि बाटे काचा काचायम बाटे पक्का पक्कायम, बाकी बोला बदी अपना टिकोर है के दाम। अच्छा। बाटे काचा काचायम बाटे पक्का पक्कायम, बाकी बोला तानी अपना टिकोर है के दाम। देखो ज्यादा लंबा लंबा मत फेंको, लेवे के बाद तो बोल ना तो जाई यहाँ से। राइटर रविंदर न देह उधार जी, अखिलेश आशीष हम 12 जी। अरे तो पर्सनल नु है क्या? कस्टमर कि सौदानी मन होई तो से रोज रोज ले हब हो। फुसलाब मत। खेला जेने भी लगइबू तो के खोज ले हब हो। हाँ तो सुन ल। एक ही बारी जना एही बासी जना, एक ही बारी जना एही बासी जना। बेचिए ही से हम सुबसा। अरे बड़ा नीमन लौकता। का लौकता? मैंगो। ओहो एकदम परेशान करके धइले बड़ा लोग। सुन का? कि बाटे काचा काचायम बाटे पक्का पक्कायम, हाँ। बाकी बोला बदी अपना टिकोर है के दाम। बाटे काचा काचायम बाटे पक्का पक्कायम, बाकी बोला तानी अपना टिकोर है के दाम। कि बाटे काचा काचायम बाटे पक्का पक्कायम, हाँ। बाकी बोला बदी अपना टिकोर है के दाम। बाटे काचा